आज तै तेरा कॉलेज जाणा बंद। पर मन्नै कर के दिया? तन्नै एक बार में समझ कोनी आती के? पर भाई, मन्नै इसा कुछ ना करया, तन्नै जरूर कोई गलतफहमी होई है। नैना, जब घर के बड़े किमे बात करते हो ना, तो चुप हो जाणा चाहिए। मेरे तो इब समझ में आई, सारी आग लगाई हुई भाभी की है। अरे बनवारी, क्या हाल चाल भाई साहब? अरे बढ़िया सोनू, ठीक ठाक है। ठीक है भाई। ड्यूटी पे नहीं गया आज? अरे आज शनिवार है और शनिवार इतवार की छुट्टी होया करै मेरी। ओ भाई, मन्नै के बेरा, मैं अनपढ़ माणस सूं, तम फिर भी सरकारी नौकरी आले पढ़े लिखे बाळक, थारी कद छुट्टी अर कद ना। वैसे ना भाई, छुट्टी का तो मजा आ रहा है। वैसे एक बात बताऊं सोनू, बहुत भागवान है सोनू भाई तू, टाइम तै नौकरी लाग गया अर तेरे माँ बाप की दी हुई शिक्षा अर परवरिश दोनों काम आ गई। मैं न्यू चाहूँ हूँ, म्हारी नैना भी पढ़ लिख के तेरे की तरियां सरकारी नौकरी लाग जा ना, तो अपणे पायां पर खड़ी हो जाएगी। हाँ भाई, ऊपर आले की मेहर रही है इस चीज में तो। हाँ, नैना लाग जाएगी यार, पढ़ाई में होशियार है वा। मन्नै तो नैना का दाखिला भी उस्से कॉलेज में कराया है जिस कॉलेज में तू पढ़्या करता। वो दो पैसे महंगा जरूर है, लेकिन मेरी बेबे की पढ़ाई लिखाई के खर्चे में मैं कदे भी हाथ पाछे नहीं खींचूंगा। भाई, कॉलेज बढ़िया है वो, और उसका रिकॉर्ड बढ़िया है, और मन्नै लागै नैना का काम बण जाएगा। और ऊं भी सारा गाम जाणै है, तू गाम में इकलौता इसा माणस है जो एक छोरी की पढ़ाई पे इतना जोर ला रहा है। ना तो लोग 10वीं 12वीं करांदे हाथ पीले करण की सोचैं हैं। बस लोगां की या ए तो सोच बदलना चाहूँ मैं। Our new कह्या करैं, अगर कोई भी मुकाम हासिल करणा है ना, दुनिया में कोई भी बदलाव ल्याणा है सोनू, अर तो किसे ना किसे नै कहीं ना कहीं शुरुआत करणी पड़ेगी। हाँ, अगर नैना कामयाब होगी ना भाई, एक नया एग्जाम्पल सेट हो जाएगा अपणे गाम में। दुनिया न्यू बेरा पट जाएगा अक छोरी भी छोरां तै कम नहीं सै किसे भी मामले में। हाँ। अरे भाई, जब पढ़ लिख के या किमे बण जा है, अर तो छोरी कामयाब हो जाएगी भाई, इसका कितना सुथरी जगह रिश्ता हो जाएगा। अर ऊं भी भाई, नैना नै मैं जितना जाणू ना, बहुत लायक है भाई अपणी बेबे, है ना? चलो भाई, भगवान करे जो तन्नै कही है वा साची हो जा। चलो ठीक सै, बढ़िया है भाई, अपनी नौकरी पे ध्यान दे। हाँ ठीक है, बस जाके आऊँ खेत तक, चक्कर मार आऊँ आज। तू जा है तो आजा, चा पी जाइए। अरे इब तो सवेरे का टेम है, खेत कानी जाके आऊँ मैं। ऊं भी मन्नै कई दिन में टेम लाग गया है, तेरे धोरै दिन में आऊंगा मैं। ठीक है? ठीक सै। उधारी रही भाई, आजा। ठीक है भाई, ठीक है। अरे स्याणी, क्या कर रही है? ले, चा पी ले। अच्छा। मन्नै तू आता देख लिया था दूर तै, जब मैं चाय ले आई। मैं भी कहूँ, मेरे आणे तै पहले मेरे हाथ में चाय का कप क्यूकर आ लिया? नैना चली गई कॉलेज? ना, तैयार होण लाग रही है। और उसने किमे खा पी लिया? हाँ, खा पी लिया उसने। तन्नै मेरे तै फालतू उसकी चिंता रही रह है, के बात? चिंता क्यों ना हो भागवान, इकलौती बाहण सै मेरी, अर छोटी सी थी जब तै मैं इसनै पाळण लाग रहा हूँ। अर तू तो जाणे है, माँ बाप तो म्हारे बचपन में ही गुजर लिए थे, जब पाछे मैं तो सूं इसका। भाई, जाऊँ सूं मैं कॉलेज में। आराम तै जाइए और टाइम तै आइए। भाई, तन्नै बेरा तो है, मैं छुट्टी होंदे घर नै आऊँ और कित जाऊंगी? नैना, अच्छी छोरियां का साथ करया कर, ठीक सै ना? जिसी संगत में रहोगी, उसी रंगत आओगी बेटी। हाँ, हाँ भाभी, मेरी सारी फ्रेंड तो बहुत अच्छी है, उनका तो नेचर भी बहुत अच्छा है। मेरी की तरह पढ़ाई में होशियार है वो। ठीक सै, वो तो मैं जाणू हूँ, पर तेरै तेरा वादा ध्यान सै ना? हाँ, हाँ भाई, उस वादे नै के मैं भूलूँ हूँ, मेरे भाई तै जो कर राख्या है। हाँ, बड़ी स्याणी मेरी लाडो। अच्छा, पैसे सै अक दूं के मैं? बाकी काल दिए थे ना, उसमें तै बच रहे हैं। चल। वही खर्च लूंगी आज तो, काल दे दियो पर। ठीक सै, जा। इब जाऊं मैं भाई। कति देख ले, कोई फिजूल खर्ची नहीं करती मेरी बेबे, लाइन पे चाल रही है, मालिक इसनै बणाए राखै। सुवासण हो रही है छोरी, किते ढंग का छोरा छारा देख के इसके ब्याह की तैयारी भी कर लो। हो, डट जा नै, इसा के तकाजा लाग रहा है तेरा? वा पढ़ण लाग रही सै, छोरा भी देख देंगे, ब्याह भी कर देंगे। मैं नू ना कहती, मैं नू कहूँ हूँ कि देख, दुनिया के रीत रिवाज है, छोरी होई है, पढ़ा लिखा ले, ब्याहणी तो सै ए, ब्याह करके अगले घर जाणा है, तो क्यों घणी पढ़ाणी? अक्षर पढ़ण जोगी होगी, बस पिछाण ले, भतेरा हो गया। एक बात बताऊं, छोरियां नै पढ़णा अर किमे बण जाणा आज के दिन बहुत ज्यादा जरूरी है। जब तो दुनिया कदम तै कदम अर कंधे तै कंधा मिला के चालेंगी, इसनै किमे बण लेण दे, उसके पाछे ब्याह होगा। मेरी बेबे ने धूमधाम तै ज्यूकर करया करै ना, न्यूए ब्याह करूंगा। देखिए दुनिया न्यू कहेगी, बेबे ब्याही है तो पनवारी ने ब्याही है। अच्छा ठीक सै, कर ली जो तेरा जी करे। यो कप मन्ने दे दे, बर्तन मांजू हूँ मैं। तू जा, मैं लेके आण लाग रहा हूँ कप ने, अलग फुकवा लूंगे ताती चा पी के। अच्छा हो। ले बे। भाई, जब याड़े ती आ ए गया, तो घर ताईं भी चाल। नैना, इस टाइम तेरा भाई घरां कोन्या, मैं थारे घरां इस करके चालदा नी। लोग है ना, सौ ढाल की बात बनावेंगे। ये लोग जाओ भाड़ में, चाल ना भाई। हे भगवान। जिस दिन भाई घर पे होगा ना, उस दिन आऊंगा। चल ठीक है भाई, तेरी मर्जी है, बाय। बाय। इसकी पढ़ाई का खर्चा पाड़न खातर म्हारे तो कमा कमा के हाड़ धोळे हो लिए। अर या उरे आशिकी चला रही है, वो भी पढ़ाई के नाम के। घर तै खर्चा लेके लिकड़े के बस में जांगी, ऑटो में जांगी, अर हांडै मोटरसाइकिलां पे अपने यारां गेल। कोई बात ना, आ लेण दे तेरे भाई ने, तेरी देही नहीं बंधवाई ने, तो मेरा भी नाम सुमन कौन कहेगा। मैं पढ़ाऊंगी तने, मैं बनाऊंगी तने एलएलबी। भाभी, आ गई मैं। इसकी जिंदगी मौज में कट रही है। तड़के कॉलेज के नाम के लिकड़ जाए, पढ़ण जाऊं, आके किताब खोल के बैठ जाए, फिर काम का हाथ नी लाणा, धुए धुआए लत्ते मिल जाए, पुई पुआई रोटी मिल जाए, या क्यां ने काम करे थी? अच्छा, महारानी जी इब कॉलेज में तै आके पढ़ण बैठेंगी, ताकि इसका भाई आवे जब या पढ़ती दिखे। रुक जा, मैं करवाऊंगी तेरी पढ़ाई। नैना। भाभी। आए माँ। भाभी। भाभी। मन्ने तो इसा लगे मेरी कड़ में झटका आ गया। ठा मन्ने जल्दी नैना। भीतर चलो अब। ये बुहारी पूरी कर लिए तू, हैं? ठीक है। नैना, नैना, आड़ै आ। भाई, भाई, आ गया तू? ये मैं तो आ गया, पर तू काम क्यां तै करण लाग रही है? तेरी भाभी कित है? तो भाई क्यों हो गया, आज मैंने काम कर भी दिया तो, रोज रोज थोड़ी ना करूँ हूँ। बेबे, तेरे ती मैंने कई बार कह राखी है, फूक दे इन घर के काम धंधा ने, किसे काम का हाथ नहीं लाओगी। बेबे, तू सिर्फ अपनी पढ़ाई पे ध्यान दे, तने मेरे तै वादा कर राख्या है, अक 90% तै ऊपर नंबर लेके आऊंगी। भाई, तू टेंशन ना लेवे, पिछली बार ते भी ज्यादा नंबर लेके आऊंगी इब की बारी, 90 ते ही फालतू ले आऊंगी। पिछली बार तो मेरे कम नंबर आए थे, पर इब की बारी तो फालतू आएंगे। न्यू तो मैं जाणू सूं मेरी बेबे, तू अपने भाई का सपना पूरा करके दिखाओगी, लोगां ने सरकारी अफसर बन के दिखाओगी तू। मैं एक दिन नौकरी जरूर लागूंगी, और छोटी मोटी नौकरी ना लागूं, अफसरे लागूंगी। डट जा, बेरा मन्ने अफसर लागेगी तू, मेरी बेबे जाणो हो। अच्छा, तने मेरे तै न्यू तो ना बताई, तेरी भाभी सै कड़े? भाभी के कमर में दर्द है भाई, तो आज भाभी आराम करे हैं। अच्छा, ठीक सै, फिर एक काम कर, ते बेबे तू एक बार मेरी रोटी ला दे, इतने मैं जाके तेरी भाभी का हालचाल बूझ लूँ, उसके के ज्ञान सै। ये थैली मन्ने दे दे भाई, के लेके आया? चीज ले आया ना मेरे ताईं? इसमें तेरे काम की कोई चीज कोन्या, इसमें दफ्तर के कागज सै। ले, इन्हें संभाल के धर दिए, तड़के चाहिएंगे, खूणे नहीं चाहिए। ठीक है भाई। रोटी घाल दे, मैं जाके तेरी भाभी का ज्ञान बूझ लूँ एक बार, उसके के ज्ञान सै, हैं? ठीक। ठीक सै। भागवान है, के बात है, के हो गया? आ गया। कमर में दर्द हो रहा था, सिर भी दुखे है। सिर दुखे है? फिर बाम लगा लेती। नैना नै कह के बाम बूम ला लेती। लगवा लिया था बाम, नैना तै कह के। साची बता, के बात सै? आंख्यां म्ह आग घाल, बता के बात सै? बता दूंगी, पहले आप वादा करो कि जो बात मैं आपनै बताऊंगी ना, वा सुण के आप नाराज नहीं होगे। स्याणी, एक बात बता, आज ताईं मन्नै तेरी गेल्या कदे ठाडू आवाज में बात करी सै? बता मन्नै के बात सै? जब मैं तो कहूँ हूँ, आज तक मन्नै आप तै बात भी नहीं कही है इसी, जो मैं इब कहण जाण लाग रही हूँ। अरे तो फिर बात बता नै, साफ साफ बता क्यों ना देती, जोण सी बात सै? सहज बोल लो, पहले वादा करो नाराज नहीं होगे और कलेश नहीं करोगे। अच्छा ठीक सै, इब तावली बता। अपनी नैना है ना, भटक गई। मतलब? मतलब, इब वा नैना ना रह रही जो होया करती। तू मेरे ती साफ साफ बात बताया कर, एक तो तेरे ती कई बार समझा रखी है, बोल। मैं नू कहना चाहूँ हूँ, नैना की किसे छोरे गेल्या बोलचाल सै। तू पागल तो ना होगी सै? के कहण लाग रही सै तू? मेरी बाण। धीरे बोलो। तो मैं तो धीरे बोलूंगा, नू बता, तेरे ती कौन कह था? अपनी आंख्यां देखी है मन्नै। आपनै मैं इसी लुगाई लागूं के, जो किसे की सुनी सुनाई बात पे यकीन कर लूंगी? मन्नै अपनी आंख्यां देखी है। तड़के गौशाला आले बिटोड़े में गई थी ना मैं, जब नैना परले संतर किसे छोरे की मोटरसाइकिल पे तै उतरी थी, हंस हंस के बात करे थी, ठीक सै, हाथ मिला के अर फिर घर कानी लिकड़ी है। इसी बात सै ना, तो इस छोरी तै मैं बूझूंगा। अरे ये बूझी के साची सै, के झूठ सै? लो, रुक जाओ। सीळी रात में तुम छोरी तै बात पूछोगे, अड़ोसी पड़ोसी सुनेंगे तो के समझेंगे? इसमें बदनामी थारी है। ठीक सै, ढके ढोल नै ढके रहण दो। तो फिर तू बता दे ना, फिर मैं के करूँ इब? तो शांति रखो, मैं बताण लाग रही हूँ ना। इसका बाहर लिकड़ना, कॉलेज जाना बंद करवा दो। थोड़े दिन घर नै रहोगे ना, अपने आप भूल जाएगी, अकल ठिकाणे भी आ जाएगी। कॉलेज में जाना बंद नहीं, मैं महीने भीतर देख के इसका किसा रिश्ता मिलो, इसनै गेड़्यां में भी दूंगा, बता दी है। हमने लाड प्यार इसती है ना, बहुत घणा दे दिया, जिस बात का नाजायज फायदा ठा रही है। इसका कॉलेज जाना ही बंद करवाना पड़ेगा। भाई, रोटी खा ले। हाँ, बुलाओ, रोटी खा लो, कुछ मत कहियो उससे। ठीक सै। भाई, ले, खाणा खा ले, आज तो वार होगी जमाए। अर दूध और ले लिए, सारा दिन काम जो करे भाई तू। आज के हो गया जो भाई ने रोटी भी ना खाई? बेरा नी के बात है। मन्नै ना आज नैना परले संतर किसे छोरे की मोटरसाइकिल पर उतरती देखी, उसतै हंस हंस के बात करे थी, हाथ मिला के उरली कानी आई। मैं गौशाला वाले पथवारे में जा रही थी। इब ना वा नैना ना रह रही जो होया करती। जवान छोरी तै ओड़ में सीळी रात में बात करोगे, अड़ोसी पड़ोसी सुनेंगे तो के कहेंगे? इसमें बदनामी थारी है। देख महारानी किस ढाल तैयार होण लाग रही है, जणु के कॉलेज में ना जाती, ब्याह में जावै है। कोई ना, मैं भेजूँ तन्नै कॉलेज में, मैं करवाऊँ तेरी पढ़ाई। भाई, तन्नै रोटी क्यों ना खाई रात नै? भूख कोना थी मन्नै। ठीक है भाभी, कॉलेज में जाऊँ मैं। कॉलेज में नहीं जाणा तन्नै। पर क्यों भाई? आज तै तेरा कॉलेज जाणा बंद है। पर मैंने कर के दिया? तन्नै एक बार में समझ कोनी आती के? कॉलेज में नहीं जाणा मतलब नहीं जाणा। पर भाई, मैंने इसा करया के है जो कॉलेज में ना जाऊं? तन्नै शर्म आवै है? अपणे बड़े भाई की गेल्या सवाल जवाब करती है ना। जा, अंदर चली जा। पर कॉलेज। मन्नै कह दी ना, कॉलेज में नहीं जाणा। तन्नै मैं समाज में मुंह दिखावण जोगा भी कोना छोड़्या। कॉलेज में क्यां खातर भेजी थी तू? पढ़ाई लिखाई करण खातर। क्यां खातर देवै था दाखला तेरे ती कॉलेज में? ना के आवारा बालकां की गेल्या उनकी मोटरसाइकिल के ऊपर बैठ के आवारागर्दी करण खातर, उनकी गेल्या इश्क लड़ावण खातर। पर भाई, मन्नै इसा कुछ ना करया। तन्नै जरूर कोई गलतफहमी होई है। मेरै गलतफहमी नहीं होई, गलतफहमी तेरै हो रही है। सर के ऊपर बैठा ली थी ना, मेरी इज्जत की गेल्या खेलेगी ना, जान तै भी मार सकूं तन्नै, समझ गई? भाई, तू मन्नै बेशक मार दे, पर मन्नै इसा कोई काम ना करया जिसतै तन्नै दुनिया आगे सिर झुका के चलना पड़े। मन्नै हमेशा तेरी इज्जत का ख्याल रख्या है। तू कुछ ना करे, तन्नै तो मेरी नाड़ कटवा दी, नाड़ कटवा दी तन्नै समाज के आगे मेरी। शांत हो जाओ, अड़ोसी पड़ोसी सुणै हैं। मेरे तो ये समझ में आई, सारी आग लगाई हुई भाभी की है। शर्म आवै है तन्नै? तेरी भाभी की गेल्या बदतमीजी करण की तेरी हिम्मत क्यूकर होगी? फालतू बोलण की जरूरत नहीं सै, बोल बाली भीतर चली जा। पर भाई। नैना, जब घर के बड़े की में बात करते हो ना, तो चुप हो जाना चाहिए। हर बात में जबान लड़ाना जरूरी ना होता। तू भी लिकड़ी ना उन छोरियां बरगी, जो अपणे घर क्यां की दी हुई आजादी का नाजायज फायदा ठाया करै। भाई, आज ताईं मन्नै इसा कोई काम ना करया जिस तै तन्नै मेरे तै इसी इसी बात कहणी पड़े, पर तन्नै तो मेरी बात का भरोसा ही ना है। घणी बोलण की जरूरत कोन्या है। इतना प्यार दूं ना, इसका मतलब यो ना है मैं तेरी सारी गलतियां नै नजरअंदाज कर दूंगा। इस दिन खातर पाली थी, इस दिन खातर तू पढ़ाई लिखाई थी, ताके आज तू मेरी आंख्यां में आंख घाल के झूठ बोल सके, मेरे विश्वास का खून कर सके तू। मन्नै तेरे विश्वास का कोई खून ना करया भाई, अर ना मन्नै तेरा विश्वास तोड़या। मैं तन्नै बहुत अच्छी तरियां जाण गया सूं इब। तेरी सारी सच्चाई मेरे सामने आ गई सै। तू कौन से रास्ते पर चल रही है, कौन सी पढ़ाई पढ़ण लाग रही सै तू? ठीक है भाई, कोई फायदा नहीं मेरा कहण का, जब तन्नै मेरे पर भरोसा ही ना है। अर सही करया भाभी तन्नै। चली जा भीतर बोल बाली, ला दे आग तेरी किताबां पे। आप शांत हो जाओ जी, नहीं तो आपकी तबीयत खराब हो जाएगी। आपने रात में भी किमे नहीं खाया था, मैं आपके खातर कुछ खाण का ला दूँ। यो तो वो ही छोरा है जो उस दिन नैना नै मोटरसाइकिल पर घुमावै था। आज यो म्हारे घरां भी आ गया। इसके भाई नै बुला के ल्याऊं घेर में तै, कदे किमे कांड हो जाए अर मुंह दिखाण जोगे नहीं रहवां किसे तै। सुणै के? इसनै छोड़ दे, किसे नै, घर नै चाल सैड़ देसी। के बात होगी? क्यां तै धरती आसमान एक कर राख्या है तन्नै? चाल घर नै, तन्नै आपे बेरा पाट जाएगा। वो छोरा नहीं था के? हाँ। जो मोटरसाइकिल पर उसके गेल हांडै था, वो घर नै बड़ता देख्या मन्नै इबे। साची, के कहण लाग रही है तू? चाल तावळा, नास हो लेगा ना तो। तावळी चाल। नैना। ल्यो, भाई भी आ गया। भाई, यो प्रदीप है, यो भी मेरा तेरी की तरियां भाई है। नमस्ते भाई। नमस्ते। नैना, यो तेरा कौन सा भाई है? भाभी, यो मेरी गेल कॉलेज में पढ़्या करै, मेरा मुंह बोला भाई है। अर कई बार तो इन्नै मेरी मदद भी करी है, अर घणी बार तो मन्नै गाम तै भी छोड़ण आया है। फिर गाम तै छोड़ के गया तो घर तै ही नहीं ल्या सकै थी इसनै? भाई, मन्नै तो कही थी, न्यू बोल्या तेरे भाई तो है कोनी घर नै, गाम राम आळे सौ बात बणावेंगे, मैं फेर कदे आऊंगा। भाई, जब आड़े तै आ ए गया तो घर तै ही भी चाल। नैना, इस टाइम तेरा भाई घरां कोन्या, मैं थारे घरां इस करके चालदा नहीं। लोग है ना, सौ ढाल की बात बणावेंगे। ये लोग जाओ भाड़ में, चाल ना भाई। ना बे, आज नी, जिस दिन भाई घर पे होगा ना, उस दिन घरां जरूर आऊंगा। चल ठीक है भाई, तेरी मर्जी है, बाय। बाय। मन्नै सोच्या आज रक्षाबंधन है, नैना पर राखी बंधवा लूंगा अर भाई भाभी तै मिल लूंगा। ठीक है भाई साहब, मैं चालूं इब। भाई, इसा के तकाजा है? खाणा वाणा खा के जब जाइयो। भाई साहब, फेर कदे देखें खाणा, इब मन्नै थोड़ा जल्दी है, काम है, फेर जरूर खावांगे खाणा भाई साहब। नैना, मेरी बाहण, मन्नै माफ कर दिए, मन्नै तेरे ऊपर शक करया, तेरी तो कोई भी गलती कोन्या। कोई ना भाई, माफी ना मांगे, तू तो मेरे तै बड्डा है। बेबे, मैं के करूं, मैं बहकावे में आ गया था। मेरे तै तेरी भाभी ने जो कुछ बताया, मैं वही मानता चल्या गया अर मैं न्यू भूल गया था अक मेरी बेबे कती न्यू की न्यू देवी की तरियां सै, कोई गलती नहीं कर सकती, अपने भाई ने कदे धोखा नहीं दे सकती। पर लेकिन मेरी कोई गलती नहीं, सारी की सारी गलती इसकी सै। भाई, भाभी कै ना मारे। सारी गलती इसकी सै। कोई बात ना भाई, गलती इंसान तै होवे है, माफ कर दे भाभी ने। मेरी फूल सी बाहण, मेरी बेटी बराबर बाहण के ऊपर मन्नै हाथ ठाया। अरे बेटी, तेरे चरित्र के ऊपर शक करया मन्नै, मन्नै माफ कर दे, हाथ जोड़ के माफी मांगूं तेरे तै। ना भाई, हाथ ना जोड़े, हाथ जोड़ के तू मन्नै शर्मिंदा करे है। मन्नै माफ कर दे नैना, कदे कदे आख्या देख्या भी गलत होया करे, अर मेरी गैल वो होया। आप भी मन्नै माफ कर दो। आज के बाद में मैं बिना सोचे समझे कुछ नहीं कहूँ। तन्नै माफ कर दे? तेरे कारण, तेरे कारण मन्नै मेरी फूल जैसी बाहण के ऊपर शक करया, इसका कॉलेज जाणा बंद करवा दिया, इसके ऊपर मन्नै हाथ भी ठा दिया। अरे तू न्यू कह तन्नै माफ कर दिया। ठीक सै बेबे, तू कहे ना तो मैं माफ कर दूँ, लेकिन एक बात ध्यान राख लिए, तड़के तै अपणे कॉलेज जागी अर न्यू पढ़ाई करेगी, ठीक सै ना? अर भूल जाइए जो भी आज होया है, ठीक सै? ठीक है भाई। बड़ी सा।